अभी तक तो सभे केहू सुनले रहल कि राइफल से खूंटा ठोकाला, लेकिन अब इहो देख रहल जाओ बिना स्टीयरिंग पर बैठले खेतो जोताला। का गजब के शानदार टैलेंट बा ये भाई के लगे। आज तक के सबसे बेहतरीन टैलेंट ई देख सकतानी जान कि बिना स्टीयरिंग पर बैठले खेत के जोताइल।